सब केहू के प्रणाम बा। एगो बात कही हो, माई बाप से बढ़ के दुनिया में केहू नहीं केहू। हमने खातिर त हमने के भगवान, हमने के माई बाबू जी बारे। लोग कहेला कि भगवान के देख ले बा, हम कहतनी हम भगवान को देख ले बाड़े। हमार भगवान हमार बाबूजी बाड़े। जब हम 8-9 साल के रहनी तो हमने के हमार माई छोड़ के चल गई। हमार बाबूजी ही हमने के पहले लोग चले बाड़े। हमने के कहे भुला जाने के हो वो भगवान के, जे हमने के जन्म देला, पालेला, पोसेला, बड़ान करेला। ऐसा नहीं होना चाहिए। माई बाबू के